One, two, three, four. रुपया वाली दिखे रानी नीली कलश बाबू दिखे रानी रुपया वाली दिखे रानी नीली कलश बाबू दिखे रानी लसले पाथे अपन जबर खोपा जुमर खोपा बंटा खोपा आमलेट टाइप अंडा टाइप दिखे रानी पतंजलि शैम्पू ममुड़ से रानी पाउच वाला अंडा टाइप दिखे रानी कलर ममुड़ से रानी पाउच वाला अंडा टाइप दिखे रानी कलर मुर्गी से रानी अरे आयत का पता दो अरे मैं तोला समझाता ये टूरी समथिंग दीवाना तोर हो गए हो प्याज वाला अंडा टाइप दिखे रानी कलश दिखे रानी प्याज वाला अंडा टाइप दिखे रानी कलश दिखे रानी अरे हल्का हल्का दीवाना तोर हो गए हो तराई वाला अंडा टाइप कलश बाबू से रानी तराई वाला अंडा टाइप कलश बाबू से रानी रसले पाथे अपन जबर खोपा जुमर खोपा बंटा खोपा अरे 8 रुपया अंडा टाइप दिखे रानी कलश बाबू दिखे रानी 6 रुपया अंडा वाली दिखे रानी कलश बाबू दिखे रानी 6 रुपया अंडा वाली दिखे रानी 8 रुपया अंडा वाली दिखे रानी 9 रुपया अंडा वाली दिखे रानी 10 रुपया अंडा वाली दिखे रानी आमलेट वाला अंडा टाइप दिखे रानी चाट वाला अंडा टाइप दिखे रानी कलर टाइप दिखे रानी केक वाला अंडा टाइप दिखे रानी गरा वाला अंडा टाइप दिखे रानी पीला वाला अंडा टाइप दिखे रानी सादा वाला अंडा टाइप दिखे रानी बड़का टाइप अंडा वाला दिखे रानी छोटे वाला अंडा टाइप दिखे रानी मंझोलत वाला अंडा टाइप दिखे रानी 9 रुपया अंडा वाली दिखे रानी 6 रुपया अंडा वाली दिखे रानी 9 रुपया अंडा वाली दिखे रानी 1 रुपया अंडा वाली दिखे रानी
Pala yang